साहित्य, संगीत, कला धइगु मनू मात्रयात मदय्कं मगाःगु विधा खः। थ्व स्वंगू विधां मनूतय्त पशुया जीवनं थाहां वयाः मनू जुइत तिबः बियाच्वनी। थ्व स्वता मध्ये साहित्य नं छगू बौद्धिक खुराक जक मजुसे थुकिं मनूयात नैतिकता, अनुशासन व परोपकारी भावना विकास याइ। थ्व हे झ्वलय् नेवाः समाजय् प्राचीन कालंनिसें जातक कथा, अवदान कथाया माध्यमं मनूतय्त परोपकारी भावनाया चेतना बिया वयाच्वंगु खनेदु। नेवाःतय् समाजय् न्हापांनिसें ध्वंछिलय् चिया बाखं अजिपिन्सं कना वःथें हे कना वयाच्वंगु बाखं मध्ये छपु धुँयात ला धिनाः नकीगु बाखं अर्थात् महासत्वया बाखं नं कने व न्यनेगु चलन दु। ई ब्यकथं थौंकन्हय् थज्याःगु चलन त्वःफिना वनाः अज्याःगु नैतिक बाखंया ज्ञान नं झीके न्हिथं पाः जुजुं वयाच्वन। थौं भिक्षु सुदर्शन भन्तें च्वया बिज्याःगु महासत्व जातक ब्वनेत्यना। गुगु बाखनय् छम्ह मचा बुम्ह मां धुयाः नये मखनाः थः व वया न्याम्ह मस्त नं सीगु अवस्थाय् थ्यनाच्वंगु स्वये मफयाः महासत्व नामक राजकुमारं थःगु ला ध्यनाः इमित नकाः उद्धार याःगु बाखं दु। ब्वनेत्यनागु बाखं भचा ताःहाकः जूगुलिं न्हिं छत्वाःचा छत्वाःचा यानाः ब्वनेत्यना। आः ब्वने बाखं महासत्वया बाखं। बाखं थथे न्ह्याइ। महासत्व जातक। वर्तमान खँ। भगवान बुद्ध संसारया प्राणीपिन्त उद्धार यायेगु निंतिं गामं गामय्, निगमं निगमय्, जनपदं जनपदय्, नगरं नगरय्, देशं देशय् चारिका यानाः बिज्यानाच्वन। छकः थथे हे आयुष्मान आनन्द प्रमुख आपालं थः शिष्यपिं नाप पाञ्चाल धइगु देशय् लिक्क च्वंगु गन्धकूट पर्वतय् थ्यंकः बिज्यात। थ्व पर्वत धाःसा वनान्तरय् लानाः वाउँसे वाउँसे च्वनाः तसकं हे मन याउँसे च्वंकीगु जुयाच्वन। थन थ्यनेवं भगवान बुद्धयात पलख विश्राम यायेगु इच्छा जुल। उकिं वसपोलं आनन्दयात आज्ञा जुया बिज्यात। आनन्द, स्व स्व, थ्व थुगु वनान्तरय् च्वंगु पर्वत गपाय्सकं शान्त जुयाः नं न्ह्याइपुसे च्वं। न्ह्याइपुसे च्वनाः नं मन मिनय् हे याउँसे च्वंका ब्यु। अनेतनेगु जात जातया स्वां ह्वयाच्वन, अनेतनेगु जात जातया फल सयाच्वन। थुज्याःगु वनान्तरय् ला झी बाय् हे च्वने ल्वः। भगवान बुद्धं थथे आज्ञा जुया बिज्यायेवं नापं चारिका यानाच्वंपिं शिष्यपिन्सं वसपोल फ्यतुइत आसन ठिक्क यानाबिल। हानं इमिसं बिन्ति यात, भगवान, छलपोलया शरीर भचा निं सिचुका बिज्याहुँ। भगवान बुद्ध अले उगु आसनय् फ्यतुना बिज्यात। वयां लिपा थकालिंनिसें ल्वःल्वःगु थासय् सकल भिक्षुपिं नं फ्यतुत। हानं इपिं भिक्षुपिन्सं भगवान बुद्धयात बिन्ति यात। भगवान, छलपोलं आज्ञा जुया बिया थें थ्व वनान्तरं धात्थें मन हे याउँसे च्वंका ब्यु। उकिं भगवान, थुज्वःगु थासय् निर्वाणया लँय् वनेत तिबः जुइगु, मनूतय्त हित व कल्याण जुइगु धर्मखँ छकूचा आज्ञा जुया बिज्यात धाःसा साप हे उत्तम जुइ। भिक्षुपिनिगु थ्व बिन्ति न्यनाः भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्यात। हे भिक्षुगण, परापूर्वकालय् तःधंगु दुष्कर चर्या याना वःम्ह छम्ह बोधिसत्वयागु छपु जीवनचर्या न्यनेसा जिं थन कने। भगवान बुद्धं थथे जक आज्ञा जुया बिज्यायेवं फुक्क भिक्षुपिन्सं अति हे लय्तायाः विनम्र बिन्ति यात। भो शाक्य सिंह, जिमि भाग्य नं धन्य खः, छाय्धाःसा गुम्हय्सिं संसारया कारणय् दुष्कर चर्या याना बिज्यात, उम्ह महापुरुषया जीवन वृत्त न्यनाः तःधंगु ज्ञान खँ सीकेगु थुइकेगु अवसर दइन। अले भगवान बुद्धं थः फ्यतुना बिज्याःगु भूमि स्वकः ल्हातिं स्पर्श याना बिज्यात। भगवान बुद्धं थथे स्वकः भूमि ल्हातिं स्पर्श यायेवं थुगु थासं भूमि तज्यानाः चैत्य छगः च्वय् थाहां वल। थथे भूमि चैत्य सृष्टि जूगु खनाः आनन्द भिक्षु प्रमुख फुक्क भिक्षुपिं अत्यन्त आश्चर्य चाल। हानं चैत्य दर्शनं आश्चर्य चाःपिं भिक्षुपिन्सं भगवानयात बिन्ति यात, भो भगवान, थुगु चैत्य सुनां दय्कातःगु? थ्वया विषय जिमिसं छुं मस्यू। कृपापूर्वक थ्व विषय जिमित आज्ञा जुया बिज्यात धाःसा अतिकं उपकार जुइ। भिक्षुपिन्सं थथे बिन्ति यायेवं महाकारुणिक तथागतं आज्ञा दय्का बिज्यात, हे भिक्षुपिं, थ्वया विषय विस्तारं खँ जिं कने। भिक्षुपिनिपाखे स्वयाः थथे आज्ञा जुया बिज्याये धुंकाः हानं आनन्दया ख्वाः स्वयाः आज्ञा जुया बिज्यात, स्व आनन्द, आम चैत्य दुने तःधंम्ह महापुरुषया अस्थि दइ। भगवान बुद्धया वचनकथं आयुष्मान आनन्द चैत्यया दुने दुहां वन। अन आनन्दं तसकं तेज पिहां वयाच्वंगु त्वइसे यचुसे च्वंगु फटकिरया ऊन थें च्वंगु अस्थि खन। थुगु तेज खनेवं आनन्द अत्यन्त आश्चर्य चायाः उगु अस्थि मकासें तुं पिहां वयाः हानं बुद्धयात बिन्ति यात। भो भगवान, छलपोलं आज्ञा जुया बिज्याः थें चैत्यया दुने अस्थि दु। उगु अस्थिं फटकिरया ऊन थें जः पिहां वयाच्वन। थ्व जः खनाः जि अत्यन्त विस्मय जुयाः छलपोलयाके बिन्ति निं याये धकाः वया। थुज्याःगु अद्भुतगु तेज ला गबलें जिं स्वये नं मनंनि। आनन्दया खँ न्यन्यं भगवान बुद्ध मुसुं न्हिला बिज्यात। हानं वसपोलं आज्ञा जुया बिज्यात, हे आनन्द, व अस्थि कयाहति। धात्थें हानं भगवान बुद्धया आज्ञाकथं आनन्द चैत्य दुने दुहां वनाः अस्थि कयाहल। अले हानं व अस्थि भगवान बुद्धया न्ह्यःने तयाः बिन्ति यात, भो शाक्यसिंह, थ्व अस्थिया महिमा जिमिसं छुं हे मस्यूनि। उकिं थ्वया विषयय् जिमित आज्ञा जुयाः बिज्याहुँ। थथे हानं आनन्दं बिन्ति यायेवं भगवान बुद्धं आनन्दया ख्वाः स्वयाः आज्ञा दय्काः बिज्यात। हे भिक्षुपिं, थुगु अस्थि सुं मेपिनिगु अस्थि मखु। धुँया आत्मसन्तोष यानाः संसारय् सकल सत्त्व प्राणीपिं उद्धार यायेत जिं थःम्हं हे न्हापाया छगू जन्मय् दान परम तत्थ पारमिता पूर्ण यानाबलय्‌यागु अस्थि खः। थुकथं अस्थिया महिमा न्यंके धुंकाः फुक्क भिक्षुपिन्त अस्थिया दर्शन लिपा हानं भगवान बुद्धं आनन्दयात लःल्हानाः छं गन कयाः हयागु खः, अन तये यंकि धकाः आज्ञा जुयाः बिज्यात। आनन्दं नं थुगु अस्थियात नमस्कार यानाः गनं कयाः हयागु खः, अनं तुं लित तये यंकल। अले भगवान बुद्धं आनन्द प्रमुख सकल भिक्षुपिनिगु ख्वाः स्वयाः सकसिनं एकचित्त यानाः न्यनेगु उजं जुयाः महासत्त्व चर्या आज्ञा जुयाः बिज्यात। पूर्व कथा। न्हापा न्हापा थ्व पर्वतं भति उखे गन्धवतीपुर धइगु छगू नगर दु। थ्व नगरय् महारथ धइम्ह जुजुं राज्य यानाच्वन। थ्व महारथ जुजु साप हे न्याय व नीति सःस्यूम्ह, शास्त्र विद्यादि पारंगत जुयाः महापराक्रमीम्ह, अले नाप नापं तसकं दया, करुणा, त्याग, तपस्यादि नं धर्मात्मा नं जुयाच्वन। हानं जुजुया छम्ह महारानी दु, वयापाखें महाप्रसाद, महादेव व महासत्त्व धइपिं स्वम्ह काय्‌पिं नं दुगु जुयाच्वन।